जय धरम, जय सरना। एन सुरेश उराँव, सरना धरम प्रचार यूट्यूब चैनल एंकर गही रूप नू एन अक्कुन हेहल पद्दा नू बरचका रअदन और ई हेहल पद्दा नू आयो गही एड़पा नू धरम बिल्ली एथरा लगी। तो अदी गने कत्था नना कुना धरम बिल्ली इकला बरचा और इकलन एथरा लगी, अदी गही विषय नू अक्कुन एन अदी गने मेनोन और आद तेंगोन। जय धरम यो। जय धरम। एंग्है नामे का पुसगी उराँव। पुसगी उराँव। हाँ। अदिन बाचकन के आ तोरे बाचकन का हिको, थोड़े थोड़े का जिन रे हिको, अपने हिको, पे यो दो, अपन का जिन तो दिया तो हमके दिसा तोरे जिन जो बाय के, का लहरी से भी दिसा था, कोई बाचकन दे, का जिन। ना दने को आइंदा पे अपना ला जो आइंदा, इत्रा में त्रो ले, एकासे ना निद आइंदा में या और बाकी मान में खतना ला ले। खनन तले और फिर तदा उठन गान में मकु बाना, हाँ, बरचकी नहीं है, बन बात, खाने में विश्वास ना करते बा, अंतले हाँ, तो धरम बिल्ली निंग्है एड़पा नू इकलन ती एथरा लगी? बुध हौलन ती। बुध हौलन ती। लगभग एवंदा उल्ला मंजा? 15-16 दिन मंजा केरा बा? हाँ, 15, हाँ, हाँ, मंजा होते हैं। तो जैसे धरम बिल्ली निंग्है एड़पा नू एथरा लगी और बिनती भजन मना लगी तो निंगा अक्कुन एकाने लग्गा लगी? एकाने लग्गो, तेंगा देखो झंडा गुट्ठी मुरुक एथरा लगी और एकदम, एकदम लाल गुट्ठी एकदम ई कोड़ा त्या कोड़ा ई तो कोड़ा। निंग्है एड़पा नू अक्कुन जे धरम बिल्ली एथरा लगी और बिनती भजन मना लगी तो निंग्है जिया नू खुशी लग्गा लगी कि मल लग्गा लगी? एकासे मल लग्गो, खुशी लग्गा लगी, हाँ। तब ना आला रे ना निदा। और पहिले एकाने लग्गा लगिया? पहिले गा तब को जे एका बारी एका बारी आयो मान बरचकी चा, धरम बिल्ली निंग्है एड़पा नू मान बरचकी चा, जैसे चाला आयो निंग्है एड़पा नू अक्कुन परगट मंजा धरम बिल्ली गही रूप नू। हाँ। तो आ पहिले गा मान रहचा, आ बारी निंगा जे एन्ने खुशी लेखे लग्गा लगिया कि मा लग्गा लगिया? मला एका बारी एकदम अकबकम लग्गा लगिया, एकदम, हाँ। हाँ, एकदम एकसन काम तो अक्कुन आयो बरचा तो निंग्है जिया काया नू सुख शांति लग्गा लगी? हाँ, तो दव लग्गा लगी, कोई जिया का दव बढ़िया लग्गा लगी। तो इदिम हिके वीडियो नू एदआलदन पुसगी उराइन डंडई हेहल रातू राँची। तो इदिग एड़पा नू धरम बिल्ली बरचकी रई और इदिन तागे एन धरम बिल्ली जे बरचकी रई अदिन वीडियो के माध्यम तू एदना की कोशिश ननोन। जय धर्मेस। एरा ना धरम बिल्ली। धरम बिल्ली का फोटो नहीं तेरा। मोबाइल में देख। इतरा ना तबर इतरा, इतरा, इतरा। ई जगह आ पचरी तरफ ई पचरी तरफ। इतरी का की इतरी जहाँ तहाँ होता। हाँ, जहाँ तहाँ। झंडा हो रही की कहियो? झंडा इतरा ना, अदर एर के इतरा ना ई झंडा। की है ना तो, तो, तो। लहरा रहा झंडा में। रई झंडा। इदी झंडा दिन को बा। हाँ, झंडा रई झंडा। हाँ, तो लेके और नमक माई थ्री झंडा। कोखम रई झंडा। विश्वास अगे बरचन ख़ने हनी दा। एंगन हनी ए विश्वास धरम बिल्ली दिम हिको। बा आवा होई। मार लाई रुम के। मंजा लगा दुल्ला, विश्वास मनाने गन पूजन पास मनाने गन बीस जेबी। बिनती सवाल लेके नन्ना बेटी, तो सवाल लेके कस सवाल के जवाब निकाल रही। और बने रहे के जाए, सवाल के जवाब लेके बारे बेटी धर्मेस की। धर्म के आधुर में लोग आज पता बेटी। डंडी पर तुम मनी, उमा पर तुम मनी बेटी। वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, रेड वाला बटन दबाकर, और बेल आइकन को प्रेस कीजिए और ऑल पे सेलेक्ट कीजिए, ताकि हर वीडियो का नोटिफिकेशन आप लोगों के साथ पहुंच सके।